कश्मीर के सयाहती मकाम गुलमर्ग में ताज़ा बर्फबारी हो रही है, जिसका लुत्फ सय्याह ले रहे हैं। ताज़ा बर्फबारी देख सय्याहों ने खुशी का इजहार किया। सय्याहों का कहना है कि वो गुलमर्ग बर्फबारी देखने के लिए ही आते हैं। मकामी लोगों ने भी बर्फबारी देखकर खुशी का इजहार किया। गुलमर्ग में बहुत बर्फ है इस टाइम, बर्फबारी का बहुत बढ़िया आनंद आ रहा है, बढ़िया एंजॉय ले रहे हैं भाई सारे। स्पेशली स्नोफॉल देखने बहुत मजा आ रहा है। गुलमर्ग में इस टाइम बहुत बर्फबारी है, बहुत मजा आ रहा है। I am also coming from Delhi और आज हमें स्नोफॉल मिल गया लकीली। ठंड भी है बट इतना समझ नहीं आ रहा ठंड का, स्नोफॉल में ज़्यादा मज़े कर रहे हैं। वो भी आए, गुलमर्ग में ही आए। ये देख रहे हो आप सब रेड बुल के साथ बिल्कुल चिल्ड एंजॉय। कश्मीर के गुलमर्ग में आया हूँ। यहाँ स्नोफॉल बहुत ज़्यादा हो रहा है, बहुत ही ज़्यादा आनंद आ रहा है। आप सब भी आइए, यहाँ पे विजिट करिए और यहाँ का आनंद उठाइए। मेरा आज कश्मीर में दूसरा डे है और अभी करंटली मैं गुलमर्ग में हूँ। आज सुबह से ही गुलमर्ग में मेरे को हैवी स्नोफॉल देखने को मिल रहा है। थोड़ी सी ठंड, I guess मैंने थ्री से फोर लेयर्स कपड़े पहने हुए हैं। Everything is good so far. मंदिर से दर्शन करके निकल रहा हूँ और नीचे स्कीइंग की तरफ जा रहा हूँ। अखनूर के खोर में दिव्यांग और परिवार सम्मेलन का इनकाद किया गया। अनिल कुमार ठाकुर, एसडीएम खोर, मेहमान खसूसी थे और स्वामी यजाधर आनंद, सेक्रेटरी रामाकृष्णा मिशन अधिवाला जम्मू, मेहमान एजाजी थे। इस मीटिंग में कम से कम 400 दिव्यांग शरीक हुए। Retired director health doctor BD Sharma ने दिव्यांगों के मसाइल पर रोशनी डाली। तमाम मुकर्ररीन ने पेंशन को 5000 रुपये माहाना तक बढ़ाने पर जोर दिया। रूप से सक्षम है। 225 रुपया दिंदे हे सरकार म्हीने दा रोज। है और उससे कृष्ण मिशन से आए हैं और रामकृष्ण आनंद जी का। तुस दिक्खी सकदे ओ कि अज्ज इत्थै दिव्यांग सम्मेलन दा आयोजन कीता गेआ ऐ सक्षम एनजीओ दी तरफा। साढ़े कन्नै सक्षम एनजीओ दे ज्वाइंट सैक्रेटरी न। सर, केह् आखगे, जि'यां अज्ज इत्थै प्रोग्राम कीता गेआ, केह् आखना चाहंदे ओ तुस? इ'यां ऐ कि एह् सक्षम दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, इक एनजीओ ऐ, एह् सारे देश भर च दिव्यांग सम्मेलन करा दी ऐ। ओह्दा दिव्यांग सम्मेलन करने दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ, ओह् एह् ऐ कि जेह्ड़े दिव्यांग और जेह्ड़े प्रबुद्ध नागरिक ने, ओह् इक कट्ठे होन और कट्ठे होइयै जेह्ड़ा ऐ, ओह् आपस च ओह्दा जेह्ड़ी दिव्यांगें दी प्रॉब्लम ऐ, जेह्ड़ी उ'नेंगी दुख तकलीफ ऐ, ओह्दे उप्पर चर्चा कीती जाए और ओह्दा समाधान बी कड्ढेआ जाए। ओह्दे बारे च अगर सरकार कन्नै गल्ल करने पौंदी ऐ, ओह् कीती जाए। फिर दूआ, दिव्यांग गी जागृत करने दा कम्म। सक्षम दा दूआ लक्ष्य एह् ऐ कि दिव्यांग गी जागृत करना और हर घर दे बिच इक सनेहा, मैसेज जाए कि जेह्ड़ा दिव्यांग ऐ, ओह् घर च निं बौहे, उसी एह् इ'यां गै रक्खेआ जाए जि'यां अस अपने आप गी समझने आं ते अस बी जि'यां सवेरे त्यार होइयै निकलने आं, इ'यां दिव्यांग बी इ'यै लेहा रोहे कि उसी बी इक ऐसा लग्गे कि में बी सवेरे उट्ठियै त्यार होइयै कोई ना कोई कम्म जेह्ड़ा में करना ऐ, उसी ऐसा निं अस मसूस करन देचै कि उसी अस एह् सोचचै कि एह् कोई निं करी सकदा, एह् बचैरा ऐ। उसी बचैरे आह्ली परिभाशा तों असें बाह्र लेआने दा कम्म जेह्ड़ा सक्षम जेह्ड़ा ऐ, ओह् सारे देश भर च कम्म करा दा ऐ। साढ़े कन्नै आल जे and K disable trust related chairman न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सुशील जी, केह् प्रॉब्लमां तुसेंगी आवा दी ही, जेह्ड़े तुसें प्रशासन अधिकारी इत्थै बैठे दे हे, जि'यां एसडीएम खोड़, तहसीलदार खोड़, उं'दे अग्गें केह् केह् डिमांडां रक्खियां, केह् प्रॉब्लम आवा दी ही तुसेंगी? दिक्खो, प्रॉब्लमां ते बड़ियां न सुनील जी। अज्ज दे प्रोग्राम तो में पैह्लें सक्षम दे अधिकारियें गी मुबारकबाद देंग कि जेह्ड़ा एह् साला साला करदे रौंह्दे न प्रोग्राम, दिव्यांग जनें गी जागृत करदे न कि तुस अपने आप गी सक्षम बनाओ। ऐसा निं ऐ कि कोई इक चीज पर डिपैंड र'वो तुस, भई अज्ज कोई एनजीओ आई ऐ, कोई कंबल बंडी गेई, कोई शाल बंडी गेई, ओह् अज्ज गै बंडने, उ'नें रोज थोह्ड़े बंडने। ओह् सक्षम बनाने वास्तै जेह्ड़े सक्षम टीम ने जेह्ड़ा एह् अज्ज दिव्यांग सम्मेलन कीता जां दिव्यांग मिलन कीता, में उस टीम दा बड़ा शुक्रगुजार आं। कुछ साढ़ियां जेह्ड़ियां डिमांडां न, में उत्थै उजागर कीतियां न कि जि'यां अभय सर होरें आखेआ कि पेंशन दी गल्ल ऐ, ओह् चला दा प्रोसेस, ओह् आखदे कि चला करदा ऐ, ठीक ऐ। दूआ अस आखने आं कि जेह्ड़े साढ़े बच्चे पढ़ा करदे न जां जेह्ड़े पढ़ी बैठे दे न जां कोई कुछ उ'नें अच्छियां क्वालिफिकेशनां लेदियां न, उं'दे वास्तै कोई ऐसी स्कीम बनाई जा, उ'नेंगी एम्प्लाई होएआ जा, भामें ओह् प्राइवेट सैक्टर बिच गै एम्प्लाई होने चाहिदे न। एह्दे कन्नै जेह्ड़ियां गौरमेंट दियां अदारे दे दफ्तर न जेह्ड़े, उं'दे च रैंप बड़े जरूरी न, क्योंकि साढ़े दिव्यांग लोक जेह्ड़े न, जेल्लै उत्थै जंदे न, कि में तुसेंगी सनां कि पिछले दिनें में खुद डीसी आफिस गेदा हा ते ओह् चार स्टैप न कोल, मगर उत्थै रैंप है निं ऐ। अफसोसनाक वाकया कि इक डीसी आफिस ऐ, ओह्दे हैंडीकैप इ'यां बड़ा किश होंदा कागजी पत्तरें च, मगर उत्थै सामनै ग्राउंड च कक्ख निं लभदा ऐ। इस गल्ला थोह्ड़ा जेहा, जि'यां हून में तसील आफिस दी गल्ल कीती ऐ ते सोशल वैलफेयर डिपार्टमेंट, इक्को तसील अफसर ऐ साढ़े अखनूर च। पूरे एरिये च सारे लोक जेह्ड़े थुआढ़े एरिये दे बी, जां चौकी चौरे, जां मल्लापरोड, जां परगवाल एरिया, जिन्ना बी, सारे लोक उत्थै औंदे। क्यों निं ओह् ऑफिस खोह्ल्ले जान तसील लेवल पर? जि'यां कि अगर 2014 बाद तसीलां बधियां, नियाबतां बधियां, एसडीएम बधे, खौड़ एसडीएम थोह्ड़े हा, 2014 बाद बनेआ, तसीलां बधी गेइयां, परगवाल तगर तसील ऐ, मगर ओह् तसील अफसर जेह्ड़ा इक्को ऐ, क्यों निं गौरमेंट जेह्ड़ा नमां एम्प्लाय करियै लोकें गी ते उत्थै उ'नेंगी ऑफिस खोह्ल्ले जान, जेह्ड़े साढ़े लोकें गी तकलीफ घट्ट होऐ। एह् जेहियां गल्लां बिच हाईलाइट करने आह्लियां ही कि लोक साढ़े जेह्ड़े, अगर सक्षम परिवार साढ़े लोकें गी सक्षम करा करदा ते उ'नेंगी ओह् घर बैठे स्हूलतां बी ते मिलनियां चाहिदियां न, जेह्ड़ियां उ'नेंगी जरूरत ऐ। इस गल्ला में इन्ना गै सारे होइयै थुआढ़े कोला विदा लैंग। जै हिंद, जै भारत। जि'यां कि सुशील होरें आखेआ कि असें किश प्रॉब्लम आवा दियां ही, जेह्ड़े इद्धर प्रशासन अधिकारी जेह्ड़े आए दे, असें उं'दे अग्गें रक्खियां, ते हून प्रशासन गी चाहिदा कि जेह्ड़ियां इ'नें मुसीबतां दियां, जेह्ड़ियां इ'नें परेशानियां आवा दियां, जल्द कोला जल्द उ'नें हल कीते जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, सुनील सिंह बाऊ, अखनूर।